चल लकड़ी सीधा। ये तमाशा बना रखा है। अड़ाई थी चौधरण। ए, उल्टे हट। क्यों कर रहे हो इसका? पर माँ, थम मन्ने घर ते क्यों काढण लाग रहे हो? कित जाऊंगी मैं? घर है, धर्मशाला कोनी। क्यों रखूंगी? के लागै म्हारी? के लागै मतलब? बहू हूँ मैं भी इस घर की, जिस तरह सिमरन है, राखी है, और ब्याह होया है मेरा भी थारे बेटे गेल्या, तो मेरा भी हक है इस्से घर में रहण का। के सबूत है तेरे धोरै अक तेरा ब्याह होया है उसकी गेल्या? सिमरन राखी की ढाल होया है के तेरा ब्याह? 200-200 आदमी गए थे बरात में, ना बेरा होता है? तन्ने तो बहू जद मानूंगी जद मन्ने वो बेटा मान्या हो। कुलदीप ए मन्ने कदे कोनी मान्या अपणा बेटा, के मन्ने मेरी कूख तै जाम राख्या सै वो। पर माँ, वो तो सब किमे थारे खातर करै है ना, अर ब्याह भी करा है तो मैं कोई फिर स्यान करै है के वो? करै है तै पाल दिया, पोस दिया, ओट कर दिया। के करया है थमने? के ना करया? पढ़ाया, लिखाया, पाल्या, पोस्या अर फिर भेज दिया बाहर। के पढ़ाया है? सिर्फ 10वीं तक। के पढ़ रहा है इसा वो? अर इब बाहर भी गया है विदेश लिकड़ के, तो सिर्फ थारे सब की वजह तै। घर का कर्जा उतर जागा और घर सुथरी ढाल चाल जागा। और थम उसका आगे तो ना दिखाए थमने ये रंग, ना तो वो मन्ने गेले ले जावै, क्यों छोड़ के जाता उरे? वो लेफ्टिनेंट ना लाग रहा, उसका आगे ना दिखाई। सारी तू मान, पर्चे खोलांगे तेरा आगे, के के दिखाणा चाहिए हमने? तू सिखाओगी हमने? बस 3-4 दिन तो खूब राजी ढाल राखी हूँ थमने मैं, खूब प्यार तै। राखी सै, वो म्हारा फर्ज कर दिया हमने जो करना था। के फर्ज निभा दिया थमने? के करवाओगी? फर्ज तो इब निभाणा था, जब इब वो गया है, तो पीछे तो राखो सुथरी ढाल, वो हो फर्ज निभाणा तो। हमने लक्षण भी तो होणे चाहिए ना सुथरी ढाल रहण के। काम करने का तन्ने बेरा ना था, क्यूकर काम करया करें? परवीन, ठीक है। शायद 4-5 दिन हो गए मन्ने आई ने, मन्ने राखी पर सिमरन पर कोई काम नहीं करवाया घर का, सारे काम तो तू क्या चाहवै है? तेरे आगे आगे नौकर बणी बणी हांडे जाए, क्या तै? सोचा बेबे, जिठानी बन के हुक्म जमाऊंगी इस घर में। हाँ, बात तो या सै, सै मेरे बहू दो लाड करण, जांदी रह आड़े तै। माँ, मैं कित जाऊंगी? मेरे घर ने भी आणा जाणा कोनी, कड़े जाके बड़ूंगी? एक बार तेरे भाई तै बात करवा दे, मैं एक बार उनसे बात कर लूं, बता दूं उनने। के बात है? फोन भी ना दे रखा के तेरे तई? फोन देने का फायदा भी क्या है इसतै? गोबर। हाँ, तो जब मैं तो कहूँ ना, मन्ने फोन मिलाणा आंदा, ना मन्ने ज्ञान किसी चीज का। परवीन, तू एक बार अपना फोन दे दे, तेरे भाई तै बात करवा दे, मैं बात कर लूँ एक बार। मिला रख्या तेरा फोन, तू जांदी रह आड़े तै, हाथ ठाण पे मजबूर ना करा हमने। जानवरां बरगी हालत कर देंगे, ठीक सै, मार मार के। सुणदा कोनी तन्ने? हाँ। हैं? और किसे ने कहूँ के मैं? बोले कन, मारूं कान के नीचे। दम दम कर रहे हो सारे ने। हरामजादी। दिखना चाहिए रे। सही हो गया, कट्या ने कलेश। आप मर जाएगी ठोकर खा खा के ने। ठीक सै, कोई ना तो कोई ना जानदा, ना पिछाणदा। अरे एक बात और, फोन भी कोनी मिलाणा आंदा, यो जमा बढ़िया काम, ना चिट्ठी गेरनी आंदी। अरे ठीक है, होगी। आजकल 70 भेड़िया हांडैं गालां में। हाँ, ले जाएंगे। देख लेंगे आपे। ठीक है, और चलो, बना दो। कर लो काम, बना लो किमे मीठा, कटी कलेश उसका तो। चल ठीक हो गया, कलेश कट गया, अपणा सर तै बोझ हट गया। सही तो हो गया, पर आपां ने काढनी ना चाहिए थी घर तै वा। के बात है? के बात के, आपां तो शहर में जावांगे, याड़े रह जांगे परवीन सिमरन, तो आगा आगा काम तो करती वा। तो पागल है के? तन्ने बेरा है कुलदीप का कितनी जमीन आवा है? आड़े रहवां ने आधे का हिस्सेदार हो जा वो। या बात तो सही कहो, चलो ठीक है, चले गए, पर आपां भी आते रहोगे बीच बीच में। हाँ, कोई बात कोनी यार, अगर और भी दिक्कत लगेगी ना तो नौकर रख लेंगे एक। हाँ, या तो सही कहो। ये भट्ठी उरे जमा होगी के या? गाजर पाका डे बस उरे रखेगी के इस भट्ठी ने? तो मेरा काम थोड़ी है यो। तो इन्हें पूछा सूरज का नहीं इस भट्ठी ने उसकी। तो आप दे आओ, मैं थोड़ी दे के आऊंगी, मन्ने और काम थोड़ा सै के घर का? आ ये भट्ठी देण का काम सै। तो लेके भी आए थे। तो मैं थोड़ी लेके आई थी जी, इसी बात करो, जणु मैं ले आई थी, मैं दे आऊंगी, जो आपने बोझ लाग जाओ। सूरज का पूछा है ना, पूछा दूंगी, वो छोरी का चालणा सै। के बात है? बात क्या होती, चल लांगे बस। छोरी को बार बार मन्ने मेरा के करी तजाया, के बात है? के बात, भूल गए के? और छोरी बटेऊ ना शहर में जा रहण ने, फिर शहर में जावांगे मिलण ने, इब तो उनके घरां मिल आवांगे। किमे सामान की जरूरत होगी, छोरी सामान दे आवांगे। सामान का तोड़ा है उनके किमे? तोड़ा तो कोनी ना। तो पीसे पुचा देंगे, ले लेंगी। आप तो पीसे पुचा दोगे, मैं तो मिल के आऊंगी छोरी ने, कै दिन हो गए। तो या समय नंबर तो अभी मैं छोरी तो मिल के आना है। फिर कई बार होगी मन्ने कहंदी ने, या बात आपको समझ में कोनी आई। तेरा घणा है, घणा है तेरा है, पाटे तो चाल फिर। ठीक सै, चाल। हाँ। मैं भीतर झोला तो लिया। हाँ, लिया। न्यू है माँ, सूख जांगे सारे गोसे, आज घाम लिकड़ रहा है। ए बावली, देखे इन्ने नुकर जाया करो, फुट्टी उड़िया ना। ऊपर नुकर देना तो सूख जाइए और चूल्हा में बल जा। अर देखे, नू नाश ना करया करो, गोबर का कुकर खिंडा राख्या है तमने। संगवा के कोनी पाथदी ताम बेटी, ना जान के गुस्से हो जांदे इब ना तो। कई वार होगी माँ ने भी। ओहो, वे लाग रही काम। मार ले तावली तावली हाथ है। माँ। हाँ बेटी। मैं नू थी, घरां चालो। घरां चालना? हाँ, मेरे माँ बाबू आवे हैं मिलण ती। अच्छा, तेरे माँ बाबू आवे हैं? हाँ। चल बेटी, मैं तो नू सोची थी, ले मैं खा घाम लिकड़ रही सै, आज ये गोसे सुखा आऊंगी। और तम किमें एकली करो कोनी मेरा आए बिना। चलो थम चलो, मैं हूँ ना गिर के ना। हमने सोची माँ, शहर में जावांगे आज हम शाम ने, टाइम लागेगा, घूम के जाणा पड़ेगा, वार हो जागी, तो माँ बाबू याड़े आगे मिलण, याड़े बुला लिए। चल बेटी, किमें बढ़िया सा बना दे उनके खातर खाण का। रुक जा माँ, एक बात कहूँ थी मैं। हाँ। मेरे माँ बाबू आवे ना, हाँ। उनके स्यामी ना कोई भी बात मत करिए कि मेरा जेठ बहू लेके आया था लव मैरिज करके। उन तै कुछ जिक्रा ना कर राख्या मन्ने। ठीक सै, क्या ना कहवां थे, अर नू भी ना कहिए काढ दी। मन्ने कुछ ना बता रखी, मैं नू कहूँ थी थम भी जिक्रा ना करियो। मैं तो के फूकण ना कहूँ थी, मैं ओड बड़ी लुगाई, मन्ने अक्कल कोनी के। चल। चल, नू कहूँ थी, मन्ने अच्छा ना लगे। सिमरन, आज तू भी फेर आ जावांगी। देख बेटा, कमाण जावे है, घर घर जोगा खर्चा देणा है तन्ने, तन्ने के कर्जा तारणा है? कर्जा वो आप तारेगा आके ने, अर वा महाराणी लिकड़ेगा ही उड़ते। हाँ, न्यू है, बस घर का खर्च भेजे जाइए थोड़ा बहुत है। हाँ। कोई दिक्कत कोनी माँ, इसी तो वो ढंग की नौकरी को लग रही, इस नौकरी में घर का खर्चा खर्चा ही चल रहा मेरा, और फिर शहर में भी तो खर्चे कितने हो जाए हैं। बस बेटा, हमने के उरे घी घुटणा सै, वा दाल रोटी खावां हां। अरे फिर ठीक सै, लाग तो गई। राम राम चौधरी। राम राम जी। राम राम मौसी। राम राम जी। राम राम तो। बैठो जी। ठीक सै। हाँ, ठीक है मौसी जी, अपनी सुनाओ। बस ठीक है। आ जाओ जी। न्यू एकदम। बस आगे माँ, बेरा लाग गया, राखी री जाऊँ है शहर में। आ जाओ जी, बैठो। मैं मत के बैठूं, कुर्सी ले देगा। तुम सुना के? काम उठ गए, मैं बैठ गई। कोई नहीं, बैठो। यूं थोड़ी होया करे। बैठो, बैठो। माँ बैठ जा, तू तो बैठे से। और बैठ जाओ। और के, ये राखी के दो सूट ले आई थी। और बताओ, ठीक है? हाँ, बढ़िया। क्यों कष्ट करया सूटां का? माँ, ले आई, बालक शहर में जा है तो फिर भी साड़ी सूड़ी बांधे जा है, सूट एक आधा ही पहरे है, तो पहर लेगी। ना, कोई ना, और सिमा ले, घणे पड़े हैं इस पर। वो तो कोई बात नहीं, म्हारा फर्ज था। कड़ै राखी ने बुलाइयो। राखी तो भीतर बुला दे, बोड़िया ना आ जाएगी। हाँ। सुना के? तेरी भाभी ने और मार ले रुक्का। माँ? बाबू? ठीक? खुश? बाबू राम राम। राम राम बेटी, राम राम। ठीक सो? हाँ, मैं ठीक सूं, तू बता। मैं भी ठीक हूँ। तो शहर की कर ली तैयारी है? और माँ, के काम चल रहा है, अड़े रहे थे? ना, ठीक सै, नौकरी है, उड़े जाणा पड़ा कर बेटी। न्यू तो सही माँ। ले, ये तेरे दो सूट ले आई सूं, सिमा लिए। क्या थी वो करो थी? अच्छा, क्यों? या भी किम बात हुई? और बेटा? सब बढ़िया मौसी। परवीन, कित जा रही सिमरन? घरां जा रही सै के बेटा? ना मौसी, कड़े जाओ थी आड़े ही ले, या आ गई। ओए, कैसी बेटा? ठीक हूँ। घर तै लिकड़े फोन शुरू होए आपके तो, हैं? यार दोस्तां ने कह के आया करो, न्यू कह मैं बेटी कै जाऊं सूं, ता साला रोके आया करो। के बात होगी, टेलीफोन आ गया तो? ए माँ, फोन पर तो आए जाएगा, कोई बात नहीं। ए बेटा, सारा दिन ताश खेल ले, जा तो कोई ठीक सै माँ, तुम बतलाओ, मैं चाय पानी बना। बतला के। ठीक सै। भीतर ले जा, जा मौसी भीतर। हाँ, ठीक सै बेटा, हम बतला ले। बतला ले। जाओ मौसा भी। मौसा के काम होता भीतर? न्यू है, सौ बात हो बाबू बेटियां की भी। ओ, बतला लियो अपनी बेटी के। बैठा खड़ा है, ताकन दुकान से लगा के खाण पीण का लिया। हाय राखी, मन्ने सुनी कुलदीप की शादी होगी। ना माँ। के बात है? मेरा कभी मतलब सच्चाई बताने डर रहा है के? मन्ने सारा बेरा पट गया। आ कुलदीप की शादी होगी, फिर किस्सा कड़े बाबू? हाँ माँ, कर लिया ब्याह भाई साहब ने। वो उसके गैल ही चली गई, उसका जी कोनी लग गया अड़े। जी कोन लग गया? या के बात, कुण बम जी क्यों कोन लग गया बेबे? दो चार दिन तो डट जाती। कामचोर तो सही माँ वा, काम करण की मारी गैल भाज गई। तेरी सासू तो हमने ठीक राखे सै ना? सासू तो बहुत बढ़िया ढाला राखे हमने। ना बता दिए। ना, इसी कोई बात ना है, सब राजी राजी राखे। फिर तू या बात क्यों लुकोवे थी? आगे जेठ का ब्याह कोनी होया तेरे का? बस माँ न्यू ए ना बताई माँ, के बताऊं। भाज के ब्याह करा, लव मैरिज करी है। फिर के बात होगी, आजकल सब करे सै, के दिक्कत आई थी? या तो सही माँ। उन तो अपनी कास्ट में ही होगी ना। कास्ट की तो है माँ, पर काम की मारी भाजगी वा, काम करके राजी कोनी, सारी हाण कड़ा राखे थी, कदे कुछ कदे कुछ हुक्म जमाए जाया करती। ठीक सै, कोई ना, वो तो थारा काम है, थारा घर सै बेटी, पर मैं न्यू कहूँ थी, शहर में रहो ना, बड़ी सावधानी रहिए बेटी, वो तो ड्यूटी पे चला जाएगा, और तू एकली रहोगी ना, शहर का काम इसा हो बेटी। ठीक है माँ, तू टेंशन मत ले, और क्या बातां में बड़गी माँ, और बता तू। बस ठीक ठाक सै, बस या न्यू सोचती थी भाई। हेलो, हाँ, बस इब निकली हूँ स्कूल में तै। बताओ के के सामान लेना है? हाँ, लिस्ट तो आ रही है रसोई के सामान की। ना ना, पैसे हैं मेरे धोरै, आज ही मिलगी तनख्वाह, मैं ले आऊंगी सारा सामान। बस ये आई थोड़ी देर में। ऑटो तो आज मिलनी मुश्किल है, कोई हड़ताल हड़ताल है, बेरा ना क्या चीज की, तो एक भी ऑटो कोन चाल रही। पैदल ही आऊँ जा मारे, थोड़ी लेट हो जाऊंगी, चिंता ना करियो। ठीक है, आऊँ। या माँ सारी आने घोड़े भूखी हुई है। अरे भाई। क्या लाई रही माँ? अरे के करूँ, कितने तो गेर दिए। ओहो, थोड़े थोड़े। राम राम। बस, कमा ले। माँ, कमा के के ल्याणा था, न्यू था, कुलदीप ने रुपये भेज दिए। फिर मखा क्यों भाई दुखी होने दिया, जाए मैं तो गैल ही लिया आया। रुपये भेज दिए, फिर तो ठीक करया। क्या खातर कमाणा फिर तभी ने? रुपये तो भेज दिए माँ, वो 10 दिन में आण की कह था। आण की कह था? हाँ रे, वो बुआ ने बूझेगा फिर के बताऊंगी? माँ, बताणा के है, अर ऊँ भी वो हमने मिली थी शहर में। अच्छा। हाँ, पर उसका तो रंग ढंग बदल रही है। आड़ती के चूड़े पहरी है। ब्याह करा लिया, नू लग गया माँ। ब्याह करा लिया? और भी बढ़िया होगी फिर तो। ठीक सै, आपां ने क्या न कहणी है, आपां गस खा के पड़्या रहेगा वो उसकी। ठीक सै। ठीक है। अपना कर्जा जागा उतर। न्यू कहवै था माँ, 2 लाख रुपए तो खाते में भेज दिए, ठीक है, और मैंने इतना कमा लिया है, इतना कमा लिया है, सारा तो कर्जा उतर जाएगा, और को अपना ही बिजनेस करांगे। अरे माँ, आया था कुलदीप का फोन, कह था तेरी भाभी कड़ै है। मैं तो कह दी भाई हम तो आ रहे हैं शहर में, घरां ही होगी। हाँ, ठीक करया। न्यू बता दे तू, क्यों खाण का बना रखा है कि ना? अरे मैं तो कल ही गूंद घाल्या सै। अच्छा। और डेढ़ पीपा गूंद का घाल दिया थारे खातर। मैं खाली भेज दूंगी एक पीपा तो। करवा ले। आधा काम राख लिया। चलो। इब ताम उरे आके खाओ अपना गोड्डा तला दे दे के। दूध गरम कर लिए। हाँ। आजा माँ। गोड्डे टूट के देख देख के काम करके जा है ये। क्या मैं तो अपने घर के गुदड़े में लाग रही सूं, के कर रखा सै यो देखिए। अरे इतना डंगा गां का आगा कर रखा है, यो परे नै करया कर, आगा नै करया कर बावलियो। टाइप संगवा लेंगे माँ, घर का कर का है, सारा बिखरा पड़ा था। लाग रहे थे माँ, वो सारे। तेरे तो लत्ते धुंदे कोनी कदे। तो इब धो गए माँ। धो गए माँ। मैं एक बात कहूँ थी माँ, मेरे एक बात समझ में ना आई। 10 दिन पीछे कुलदीप जी आ जाऊंगे और घरां ना पाई तो वा कलेश होगा, के जवाब देऊंगी माँ? के कलेश होगा? माँ, जिसी भी थी, वो घर में पड़ी तो थी। और देख, इब वो आवेगा, तो उसने ब्याह की भी कहेगी। दूसरी बेरा ना कौन किसी आवे। क्या की ब्याह की बात करे है? प्यार करया करदा वो उसतै, जब ब्याह करया था उसतै। और जब उसने नू बेरा पाट गया, वा उरे तै पाट आगी, आधा तो उए टूट लेगा वो, मर लेगा। असल तो इतनी सुन दे, उए उद सुद खो देगा वो। अर भगवान ना चाही, कुछ दिन में मर ही जागा। नू था माँ, वो आवेंगे, बूझेंगे, के अटपटे जवाब देंगे हम। इसते तो बढ़िया पड़ी रहती घर में, नौकरां की ढाला काम तो करती आगे आगे। और की। हाँ, वो सलाह तो हमने पहला कोन दी, आज देन लग रहे, हैं? कही थी आपके बेटे ते मने, पर आपका, अच्छा, बेटा भी ना माना। तम क्यों सुख सुख के माड़ी हो, खाओ पियो मौज करो, मैं बैठी सूं जवाब देण आली, बात खत्म। देख ले माँ, जुकर तन्ने सही लागे। सही लागे जुकर, मेरा के खुद का जामेड़ा है, मैं इतनी डरूंगी उसते? तो तू ए सुलटिए माँ। आप सुलट लूंगी मैं, क्यों माड़ी होगी तम चिंता में? तमने डरण की जरूरत ना है, थारा आगे भी ना बोलो वो। हम क्यों डरेंगे माँ? अरे हम के उसकी लुगाई लागे हैं जो उसते डरेंगे? मेरे आगे बोला तो तो गैल सुन भी लेगा। हाँ, ठीक सै। घरां सब ठीक ठाक सै? घर का तो भाई घरां जाके बेरा लगा। ये बात करना कौन रहंदा तू? घरां ही था, फिर सारी बात विदेश में भी तो कोन बताई जा भाई तई। हाँ, घरां जाके बात करें बैठ के। हाँ, उड़े ही था, वो काम ला रहा था। वो तो कही थी, माँ लेना है जी। वो ना, मैं आ गया भाई ने लेने। फिर भी उसका काम था क्या यार? कोई बात ना, घरां चाल के कर लियो बात। चलो, कोई खास बात है? ना, घरां ही चाल के बात करांगे। ठीक सै, आ जा। माँ, मेरा तो या टेंशन हो रही है, अक भाई ने जवाब के देंगे? अरे, इतना ही भी तो बावला बना के रखा है वो, इतना चैंट ना है वो, जितना तू सोचा है। माँ, चैंट तो कोन्या, पर न्यू है भाई। राम राम। आ गया, तेरे तै कही थी रे मोटर आज लेण। तो इब सारे लेण आवेंगे, भाई जा रहा था रे। तेरे के हो जावां रे, थोड़ा पेट कम हो जावां, हालै कोन खाट पै तै। के बात बेटा, उड़ै जमा ए काला पाणी सै के, देखी शकल के भुंडी होगी। हैं? आड़ै तो राजकुमार था मैं। आड़ै भी धंधा पीटणा, उड़ै भी धंधा पीटणा। और बेटा? तबीयत ठीक सै माँ तेरी? ठीक सै, के कुछ कर ल्याया? माँ, इधर भेज दिए थे किमे 2 लाख रुपये तो। हाँ। और बाकी रुपये बढ़िया कमा ल्याया, और घर का धंधा कर लेंगे, सारा कर्जा उतर जाएगा। चलो बढ़िया बेटा। किसे का देखने की जरूरत नहीं अपन। मौज कर दी। ठीक सै। ठीक हो गया। प्रिया कोन दिखदी, कड़ै गई? प्रिया की के बताऊं भाई बेटा? पहले चाय पाणी पी ले, पाछै कर लेंगे ये बात तो। इतनी दूर तै आया है। भाभी, खड़े रहोगे के? बना ल्याओगे चाय पाणी? अरे, गुड़ का लाडू भी ले आइए भाई खातर, खा लेगा। चाय पाणी तो पी लेंगे, सै कड़ै वा न्यू तो बताओ। बेटा, के बताऊं उसकी, 3-4 दिन सींगे माटी ठा दी जमा, म्हारा तो रहणा गंदा कर दिया। अर बेरा ना कड़ै लिकड़ गई तेरे जांदे। कड़ै लिकड़ गई? माए, बात सवा बता क्यों ना देंदी? घुमावै बातां नै। भाई, 5-6 दिन हो गए तन्नै गए नै, सींगे माटी ठा दी उसनै, म्हारा जीणा गंदा कर दिया। हम रह कुकर रहे न्यू किमे बात भी होगी माँ। चली गई वा, बेरा ना कड़ै भाई, बात के हो थी? एक तो सारी घर के आए थे के उसके? ना, घर के तो हमने देखे नहीं, कौन थे उसके घर के? तो फिर कित चली गई? हमनै के बेरा कित चली गई? के बेरा भाई कड़ै गई? सारा सिर मार आए छोरे दोनों, टोह आए रातू को पाई ना। तो माँ, किमे बात भी हुई होगी थारी, अक न्यूए चली गई? भाई, बात इतनी हुई थी, माँ नै उसतै कही थी किमे काम है, अर वा साफ नाटगी। माँ नै उसतै एक दो सुणा दी, सुणांदे के साथ सिर पै आई सीधी, चपटण भाज्या है। सीधे मुंह तो कोई बात कोन करी उसनै भाई। ना यार, इसी तो कोन्या थी। बेबुद्धि का, न्यू क्यों ना कहंदा? अब जिद कर रही थी भाई गेल जांगी, बकवास कर रहा, माँ न्यू कह थी, न्यू कह थी भाई, ओड़ै छोड़ के आवण जड़ै कुलदीप गया सै, मैं कड़ै छोड़ के आऊं? वो तो मन्नै उसनै समझा दी थी माँ। फिर भी वा तो न्यूए कह गई, मन्नै तो छोड़ के आ माँ, उसके गेल जाणा हमनै तो। ना, के बात भाई, तन्नै म्हारे पै विश्वास कोन्या के? अरे हम तो तन्नै ही पाले हां, ठीक है, अर तू हमारी बात का विश्वास ना करेगा तो और कौन करेगा भाई? विश्वास तो सै यार, पर अरे उसनै तो बेरा ना, तेरे तै भाई साल भर पहले मिली थी, 1-2 साल पहले मिली थी, उस पर तो तन्नै इतना भरोसा, तू म्हारे पर भरोसा ना करता के? हम झूठ थोड़ी बोलां हां, जिसी उसनै करी नै, उसी भाई तेरे तै दी बता, बाकी आगे विश्वास करे ना करे, वा तेरी मर्जी। देख, हम तो तन्नै अपने बाबू की जगह समझ रहे हां, अर तू इतना फर्क मानै है तो भाई फर्क वाली बात कोनी यार, उसका भी तो बेरा था मन्नै, न्यू तो ना कर सकती, किमे न किमे बात होगी के तो यार। अरे बेटा, तन्नै मेरा विश्वास कोनी? मन्नै तेरे तै पेट तै जन्म नहीं दिया तो के है? है तो तू मेरा बेटा। किसी बात करे माँ? तेरे तै तो बात करूंगी मैं। तेरे भरोसे छोड़ के गया था, फिर तुम इसी बात करने लाग रहे हो। फिर बता, मैं कड़ै टोह के ल्याऊं? अरे म्हारी तो भाभी लागै थी, म्हारी तो तुमने माँ बताई भी कोनी या बात फिर। भाई, बताण की कोशिश तो करी। उस दिन फोन करा जब बोल्या शहर में जा रही सै। न्यूए था भाई, मखा भाई नै इतनी दूर बैठे नै के चिंता करावांगे। यार किसी बात करे है सिन्नू, चिंता करावांगे? छोटी बात है क्या? क्यों चिंता करे बेटा, पीसे मोकले कमा के ल्याया है, एक हफ्ता भी कोनी होण दूं, ब्याह दूं मेरे बेटे नै। माँ किसी बात करे है, रोज यो ही काम रह गया, बोले ब्याह कर दूंगी बेटा। एक बार होया ब्याह, बार बार ना होया ना माँ। के बात बेटा, इब के बूढ़ा हो गया? ना, मैं कोनी कराऊं ब्याह भी। भाई, न्यू ना कट्या करे जिंदगी, ब्याह तो कराणा ही पड़ेगा। अरे तम किन विचारां में बड़ गए? कोई बात ना भाई, जा भाई नै भीतर ले जा। आज तो नाटक देखती देखती काम करूंगी। माँ का फोन। हेलो। हाँ बेटा। माँ राम राम। राम राम। के करे राखी? कुछ ना माँ, गाजर का हलवा बनाऊंगी, उसकी तैयारी करने लाग रही हूँ। ओ रे, अच्छा, और ठीक ठाक सारे? ठीक ठाक है, वो जेठ जी आ गए ना रुकण ती। अच्छा, कुलदीप आ गया? हाँ, माँ ने कही है कि गाजर का हलवा बना ले, उसकी तैयारी करूंगी। अच्छा, अच्छा। इतने में तेरा फोन ए आ गया। हाँ, हाँ। हाँ। कद आया है? बस आज ही आया माँ। हाँ, कितने के रुपये कमा ल्याया? माँ, रुपये तो घणे कमा लाया, न्यू कहवै था, इब तीनों भाइयां ने कमाण की जरूरत कोनी, सारा कर्जा तार दूंगा कमा कमू के। सारा कर्जा तार देगा? और माँ। तो मैं भी आ जाऊं के मिलण ने? आ जा माँ, कद आओगी? बता तू। कदे आ जा। ठीक सै। बाबू भी आओगा के? मैं तेरे पापा ने लेके आऊंगी, हैं? अच्छा। तेरे पापा आ जा है, ताश खेलण जा रहा है। अच्छा। और आ जाएगा जिद मैं पूछ के ना फिर कहूंगी, चलो आप ही मिल के आवांगे। ठीक सै माँ। राखी का जेठ आ गया है विदेश तै। हाँ। ठीक है बेटा, बना ले हलवा। ठीक है माँ, कर लूँ काम में तैयारी। हाँ, हाँ, कर ले, कर ले। ठीक है बेटा, ध्यान रखिए अपना। ठीक है, टाइम तै आ जाइयो, कदे वार करके आओ अंधेरे में। ए, टाइम तै आ जाएंगी, क्यों चिंता करस तू? ठीक है माँ। ठीक है बेटा। ठीक। आ जा माँ। चल बेटा। तम जाओ ना, मेरा मन कोनी यार। ना बेटा। मन के करेगा, चल लो ना। भाई, तन्नै दाऊं बेरा है अक साल भर में एक बार तो जरूर धोक लागे उस मंदिर पे। चाल नै, चाल भाई। चलो। चल भाई, ना माना तो। मौसी। राम राम मौसी। राम। ठीक सै बेटा? हाँ। प्रिया? ठीक सै, माँ भी आ गई तो साथ चल पड़ी। प्रिया? भाभी? तम के सोचो थे? मर गया? हैं? काम तो मरण आले करे थे इसने, ना मरी तो इसकी किस्मत। हाँ, ठीक कहो थम। थारे पे भरोसा करके थारे ते ब्याह कर लिया, थारे पीछे अपने माँ बाबू छोड़ दिए, वो मरण आला काम ही करया है मन्नै, और के करया? विश्वास करया था तो के गलत कर दिया? माँ बाप छोड़े थे ना, उसका परिवार दिया था पूरा, रखा होता ना, सब गेल लड़ गुड़ के ना भाज गई और अपना घर ना चली जांदी ना तो सबर आ जांदा, और किते बसा के ना बैठ गई। किसी बात करे बेटा, घर बसावण की? या तो मरण जा थी, मैं तेरा मौसा राखी धोरै मिलण आवा थे ना। कित जाऊंगी मैं? मेरा ना कोई उनका नंबर याद, ना मन्नै कुछ बेरा, कड़े जा रहे, कड़े नहीं। किस तरह कांटेक्ट करूं उनते भी? किसका फोन लूं? घर क्यां के भी नंबर याद कोनी, और घर नै तो भी जाण जोगी कोनी। उनकी नाक कटा दी मन्नै। मन्नै तो बेरा था। कौन सी बेटी? क्यों रोवे सै तू? ना माँ जी, कुछ ना बस। माँ, ये बेटी, बता बेटी, मन्नै बता तू, के बात सै? माँ जी, कोई कोना मेरा इस दुनिया में, और घर तै बेघर होगी मैं। मेरे तो कोई रास्ता कोना जाण नै किते, के करूँ इब मैं? बेटी, तन्नै मेरे ती माँ कह के बोला है, और न्यू क्या कह तेरा कोई कोनी, मैं रही बेटा। इतनी भावुक ना होया करता, समझ गई? को देख जा उससे ना माँ कंधी राजी हो जा बेबे। इसके बेबे एक छोरा था म्हारा, और वो गुजर गया बेबे, और वो गुजरया पाछे इसने कोई भी देख जा उससे पे भावुक हो जाए बेटी। और इससे पहले बूझ जांगे कौन सा कौन नहीं से, ब्याही थे ये या, पर ऐसे बूझ लेने दे। अंकल जी, मैं तो किसी भी ना रही, न्यू मान लो। के बात बेटी? अंकल जी, मेरी सबसे बड़ी गलती यह होगी जिंदगी की कि मैंने लव मैरिज कर ली, और मेरे घर के बहुत खतरनाक है, मैं अपने घर ने भी नहीं जा सकती। और मैंने इसे गांव में ब्याह करा था, एक कुलदीप नाम का छोरा था। कुलदीप? ओहो। वो उसकी माँ का नाम बिमला है, वो उनका सौतेला बेटा है। और आंटी, वो सिर्फ अपने परिवार खातर, परिवार का कर्जा तारण खातर बाहर विदेश गया है, और पीछे तो उसके घर क्यां ने मैं काढ दी। इब मैं कित जाऊं, नू बताओ। बेटी, चिंता ना करे, उसे के बेटे के मेरी बेटी ब्याह रखी, राखी। उसे के ब्याह रखी बेबे, हाँ, राखी। राखी। हाँ, राखी। हाँ, वो मेरी बेटी से। आंटी, तो और उसे न मिलण जावा थे हम। आपने देख के तो बिल्कुल भी ना लगता कि वो आपकी बेटी है। हाँ, हमारी बेटी है वो राखी। अब तो मिलण जावा थे उससे। अंकल, वा इतनी बड़-बड़ बोल रही थी, उसने एक बार भी नू नहीं कही अपनी सासू ते कि इसने घर ते क्यों काढो या कित जागी। जुल्म करया अपनी छोरी ने। उड़े जाके इसी होगी तो वा ना तो बढ़िया छोरी थी बेटी, कोई बात कोनी। इब कौन चलना स्याणा। ना माँ जी, आप अपनी बेटी तो कुछ ना कहियो, आपकी बेटी की कोई गलती कोन्या। इब सासरे में है तो सासू की बाणी तो बोलनी पड़ेगी उसने, मजबूरी है उसकी, उसकी घर में थोड़ी चाले है जो वा कोई फैसले ले सके है। तो बेटी, हम उड़े जावां, और तू चाल म्हारे गेल्ले। और चौधरी, चौधरी म्हारे हो, चल हम समझावांगे उसने। ना अंकल, ना माँ जी, मैं ना जाऊं। हालांकि इस घर में आने के बाद आज मन्ने नू बेरा लाग्या है, कुलदीप उनका सौतेला बेटा है। अगर वो सगा भी होता तो भी मैं चली जाती, पर इब मैं ना जाऊं, कुछ भी हो जाओ चाहे। तो एक काम कर बेटी, ईब आए हम 1 घंटे में, तू आड़े बैठी पाई। आड़े बैठी पाई, हम ईब आ जावां हम। कित्ते नहीं जागे मेरी लाडो, ठीक है ना? जे बेटी जाइए ना कित्ते भी, कदे म्हारा भी विश्वास तोड़ दे तू कदे। ना। उरे पाइए हम। जाऊंगी मैं। हाँ, चल एक बार आप चल। कोई ना, रो ना। उनका आगे कोई जिक्र मत करियो। ना, कोई नहीं करूँ मेरी लाडो। इतनी भावुक ना हो। ठीक है। आड़े बैठी पाइए बेबे। तो इसका मतलब माँ झूठ बोली तन्ने मेरे तै? और तू रे, के कह था? और मौसी के कहण लाग रही है? बेटा छोड़ सारी बातां ने, इन बालकां ने मिली थी शहर में और ब्याह कर रखा है इसने, घर बसा रखा है। सही कहे भाई माँ, और हमने कही भी थी इसते, अक भाभी चाल घर ने, पर इसने एक भी ना सुनी। बेशरम, झूठ बोल दिया, थोड़ी बहुत भी शर्म ना आ रही। जिस दिन ये दोनों मन्ने मिले ना उड़े, उस दिन इनने रोक, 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 इसका रोक। ओहो, मतलब कि यार चल रहा है गुलछर रे। हाँ, जाने पिछाने आदमी है। थमने के मतलब है मेरे तै? और क्यों रोकी थमने बाइक, या बताओ। के बात है, सब के भूल गई के? अरे वो तो उड़े विदेश में पड़ा है तेरी खातर। और इसके यार फिल्म चल रहा है। के फिल्म चला दी? और वो विदेश में मेरे खातर नहीं, थारे खातर पड़ा है। बस मेरी उससे बातचीत कोनी हो पा रही, हो जाएंगी ना, उस दिन देखूंगी थमने सबने। तो फिर उससे तो ना होंदी तेरी बातचीत है, म्हारी गैल कर ले, हम नाटां हाँ। मतलब क्या है तेरा? जबान संभाल के बात करिए मेरे ती। मतलब क्या था? बाहर भी तो गोबर खावे है। म्हारे गेल्या घर की भीत घर में घेर लेंदी तो तेरा जा था किमे? सीनू। अर फिर एक बात और, तू नू तो सोच ले, जब म्हारी गैल सुथरी ढाल हंस बोल लेगी ना, तो उस घर में भी सुथरी ढाल रह लेगी। एक काचे कटा दिया रे। बेशर्मो, थारे मुंह पर थोड़ी बहुत भी शर्म कोन्या। शर्म तो तेरे मुंह पे होनी चाहिए। तू रोडां पै हांडण लाग रही धक्के खांदी, अपने घर ने रह सुथरी ढाल, ठीक सै? अरे इब भी मौका है, देख ले। मन माने है ना, तो बैठ ले बीच में, अर चाल घरां। जिस पायां आया है ना, उसे पायां उल्टा चला जा। एक आंगली मेरे ते दिखाने की जरूरत ना है, मैं तो तोड़ के धर दूंगा इसने, ठीक सै? अर चाल, चालती होता है। थारे भाई ने कदे थारे ते सौतेला व्यवहार नहीं दिखाया, पर थम सारा कुणबा घटिया, एक नंबर का। तू कौन हमने घटिया बोलण आली है? तेरी औकात के है, तू म्हारे ते घटिया बोल देगी? जबान पर लगाम दे ले, और जे इस शहर में भी रहना है ना, तो म्हारे ते डर के रहना पड़ेगा। ना तो इब तो वो घर घर छुटाया है, ये शहर भी छुटाया जाएगा तेरे पे, कदे नू सोचदी हो। अरे हम जाणां हाँ, कोई दिक्कत ना है। अरे इब तो न्यू बेरा लग गया, तू इस शहर में रवे है, भेद तावड़ा ही काढ लेंगे तेरा कड़े रह है। मन्ने इसा लागे ना ब्याह कर लिया अड़े किसी के, फंसा लिया होगा कोई। हाथ में महंगा फोन, स्टाइल भाई। अरे इब तो बेरा ना के के बदलेगा। अरे इब नू बेरा लग गया, या इस शहर में रवे है, तो टेंशन ना ले, कच्चे अपने भी कटेंगे। ठीक है, पर इसका भेद जरूर काढ़िए सीनू। सारा क्या रह खड़ा है? चिंता ना करे। ठीक सै। तू सारी बात छोड़ दे प्रिया, बस एक बात का जवाब दे दे, तू इतने दिन थी कड़े? मेरे घर में थी बेटा। माँ, या उम्मीद तो ना थी मन्ने तेरे तै। और तू रे, भाई है के तू, हैं? और तू इसकी बात बात मिलावे, हैं? शर्म कोनी आई थोड़ी बहुत भी? भाई, माफ कर दे हमने। वो तो माँ ने शुरू तै या बात बाड़ राखी थी म्हारे दिमाग में, तू म्हारा सौतेला भाई है, चाहे तो हमने कदे अपनी भाभी ना मानी। भाई, सही बाड़ राखी थी या बात माँ ने थारे दिमाग में, अर वा थमने सब ने मिलके साबित भी कर दी आज। अरे मन्ने अपना सब किमे उजाड़ लिया, ब्याह करया, इसने बेचारी ने आड़े छोड़ गया, 2-3 दिन पाछे चला गया। वा भी छोड़ चल, ना कदे बात होण पाई इसतै। थम झूठ साच करे गए, अर थारा कर्जा तारे गया। मैं सोचूं माँ है घर में, दो भाई, तुमने मैं बर्बाद कर दिया। वो घरां धरे पीसे सारे राख लो। भाई। मैं जाऊं भाई आड़े तै। आज के बाद मेरा थारा कोई रिश्ता कोनी भाई। माँ, कोई गलती हो तो मन्ने माफ कर दिए। ना बेटा, तू कर दे मन्ने माफ। भाई। मेरे तै बहुत बड़ी गलती होगी बेटा। बस माई, बोल ढोंग ना करे। मैंने अपने पराए की पिछाण कोनी करी। पैसे चाहिए थे ना? ना बेटा। मिल गए वो तो, इब के जरूरत है इन बातां की। इनते बन के बेटा तू मन्ने बेरा ही पट्या। देख लिया माँ बस। ना बेटा। इब ढोंग ना करे। ना। भाई, आखिरी बार माफ कर दे, तेरे छोटे भाई समझ के ने। प्रिया, चल। ना बेटा, भाई। किते कोनी जाण दूं। मेरी आरती के ऊपर का जागा। मैं नहीं जाण दूं। ठीक है माँ। माफ कर दे बेटी, गलती होगी। ब्याह बाद मेरा भी परिवार छूट गया, माँ बाप, भाई बहन, कोई जात ना बूझते। यो परिवार मिला है मुश्किल तै, माफ कर दो सबने। कम से कम आपां इस परिवार में तो रहांगे, कौन है अपना वो भी। एक बात बता ना, इतना करया पाछे भी ये मन्ने खाण ने तैयार है, आगे की गारंटी है, दगा ना करेंगे? भगवान तो कोनी ना, ये है तो इंसान ने, और इंसान तो गलतियां का पुतला होया करे, पर जो माफ कर दे ना, वो सबसे बड्डा होया करे। देखियो, माँ थारा हाथ जोड़न लाग रही है। हाँ बेटा। कर दो माफ। इतने दिन में परिवार में आया वापसी, सुथरी ढाल रह बेटा। माँ, मन्ने कदे सौतेली ना मानी तू, बेशक तन्ने मैं माना हूँ। अर एक बात हूँ, तू मेरी नाड़ भी तार लेगी ना, तो भी किमे कोनी कहूँगा। पर मन्ने इसका दुख है, इसने घर छोड़ा मेरे खातर, लव मैरिज करी, ठीक है, फिर थमने इसे खराब माटी कर दी, घर तै काढ दी। माँ, फिर या तेरे धोरै थी, तन्ने भी ना बताई मेरे तै। तू तो चुप हो जा, शर्म आवे मन्ने तन्ने बेटी कहंदे ने। अर तन्ने शर्म कोनी आई? छोरी का एक एक इल्जाम ला के घर तै काढ दिया। बात ना, इससे कुछ ना कहो माँ जी, मन्ने बताई थी ना तै, इसकी भी मजबूरी थी, के बेरा इसने भी चुप रहना पड़ा हो। और छोड़ दो वो भी, सब चीज ठीक होगी तो कोई फायदा कोनी। अर वो भी घणी गाय तै तो गारे होया करे, कोई फायदा कोनी। बेटी, बहुत घणे दुख दिए मन्ने, माफ कर दे तेरे तै। माँ, बस, बहुत देर होगी। अपनी आंखें तै ओझल कोनी होण दे बेटी। प्रिया, हमने भी माफ कर दे, हमने भी बहुत गलत करा माँ की बातां में आके। कोई ना।